किधर जा रहे हो? वो भाई कौन आनीचु? डालमा अंडा कहीं सोमवार बोली डालमा धरे देले आ देलेनी कहीं देखिया मो को डालमा आनीचु देखिया रसे मो डालमा आनीचु देखियो खोलिकी देखा देखिया अरे हाँ रे देखो हाय हेलो नमस्ते कौन पाठ पढ़लु आज कौन पाठ पढ़लु कौन पाठ पढ़लु आज एति पढ़ी के आइलु ठिया है आ कौन पढ़लु कही दून टी